गुड मॉर्निंग पिला माने सब भलो अछ घरे भलो अछ। अच्छा आमे कोन पढतिले गृहपालित पशु पढतिले हैला घरे जो माने रहंती एबे कोन पढिबा पक्षी मानक विषय रे हैला को पक्षी घरे रहंती को पक्षी जंगल रे रहंती हैला मतलब कहबो घरे को पक्षी रहंती के कहि परिबा हाथ देखिलो पारा पक्षी पारा नै कि आउ के हां आउ सुआ सुआ के ना घर छुट्टिया और देखिए आउ हंस आउ सारी मिट्टू हां ले मिट्टू सुआ। अच्छा आ जंगल ले को पक्षी रहे चिल्लो पक्षी चिल्लो काऊ काऊ को का करी उड़े आ कोन घर रखंदी की घर रखंदी कोइली कोइली करे ना आ मयूर मयूर रे ना मयूर रे आ काठवाना चढ़ई जो काठवाने से बाहर रे जंगल रे आ चिल्लो हां कामुडी दबो एमान सब जंगल रहंती ना अगर हमें जानले को माने घर रहंती को माने जंगल रहंती आ सब गुड बॉय आ गुड गर्ल ना समस्त में तारी हम